जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनुश्री ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, बल्लू जी हा होवत हे रेडी, मैं हो गया हूँ रेडी, ठीक है। और एती बर मोर बेटा भी हो चुके रेडी हो। हमन आज कहाँ जाथन? तो संगवारी हो, हमन ह आज जाथन हमर भांची से मिले बर, ठीक है। हमर छोटे से प्यारी भांची से, गाँव ले आए तब से मिले नहीं है संगवारी हो, और ओकर तबीयत भी खराब है, ठीक है। तो हमन जाथन भांची यहाँ मिले बर संगवारी हो। तो मस्त बढ़िया भांची से मिलबो। चलो घर जाथन संगवारी हो, मतलब हमर ननद यहाँ, ठीक है। और उती बर ले जाबो हमर बेटू बर हमन ह कपड़ा खरीदे बर संगवारी हो। तो ठीक है, चलो चलथन, बल्लू जी जात है बाबू ला पकड़ के, ठीक है, ओदे निकल के। अब चलो चलथन संगवारी हो, मैं भी ओकर पीछे पीछे जात हूँ। तो आप मन मस्त बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। गाँव ले आए के बाद आज मोर हरय फर्स्ट दिन, ठीक है। तो आज हमर यहाँ बनाए हमन टमाटर के चटनी, जो मैं पकड़ के बैठे हूँ अभी संगवारी हो। एती बर पकड़े हूँ रोटी हाथ में हा। तो संगवारी हो, बहुत ही प्यारा मौसम हेबे, एकदम सुंदर, मतलब बदली आ गे, कई ठंडा लगत हेबे। तो प्यारा भरा गुड मॉर्निंग संगवारी हो। और हम लेत हन अभी मजा मौसम के रोटी और चटनी के साथ। आप मन भी आओ खाहू ता। हाँ। हो एदे तानू, हाँ, कहाँ जाथस तानू? गाँव। तो संगवारी हो, मैं आए हाँ और एदे तानू हा गाँव जाथे। तानू हा, दीदी हा, बैग रेडी हो चुके हैं ना दीदी? के दिन में आबे हो? लइका मन के छुट्टी दे, ते दिन रबो। कई दिन के छुट्टी दे? एक हफ्ता के दे भाई। नहीं यार, जल्दी करना है, 4 दिन में। तो संगवारी हो, एदे दीदी गाँव जाथे, रेडी हो चुके हैं, बैग पैक हो चुके हैं और नीचे में एक झन हबे ना हो। तो बाय। बाबू ख्याल रखबे। हो, हो, हो। मत जानता ते रखबे ख्याल। हाँ। ऊपर याद आ गई। वो सुबह का का बता दूँ, काका संग खेलबे। नहीं जानू। अब बड़े करे, पाए नहीं। कौन गाँव जाथव? कौन गाँव? उमरकोट। अउ कहाँ कहाँ जाओ ओकर बा? वहाँ से दूसरा जाबो हमर मइके। तो दिल्ली रहिबे तो उमरकोट में? उमरकोट में काली सगाई में ही तो 2 दिन वहाँ रह, जाबो भाई मन आ रहे। सगाई हरे धन पैसा धरई हरे? पैसा धरा लाए, मतलब उसने करी तो हम सगाई वगाई ऐसे। मतलब पैसा धराई फिर सगाई करी, ऐसे बोला था। हाँ, हाँ। अब के महाराज महारानी बना कहा थे। ऐसे बोले, पैसा धराई फिर अंगूठी वंगूठी लाई और सजाही, फिर पहनाही कहा थे। सीधा शादी में करी था ना, जो भी करी थे ला। हाँ। हाँ, ऐसे में खर्चा भी अब्बड़ होथे। बने कहा। तो 2 दिन उहाँ, 2 दिन उहाँ। हाँ। तो 2 दिन अउ कहाँ, राजिम में रुक जाबे, 6 दिन हो जाही, और सातवाँ दिन घर। नया साल में घर आ जे रहिबे। हाँ। जनुती रहिबे हो। नहीं, आ जाबो। 1 तारीख को स्कूल खुलही हमर। चलो। नया साल। चलो, ले तो। बाय। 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 चल, दादू देख दो। हाँ, हाँ, हाँ। चला। तो मैं ऊपर में हूँ संगवारी हो, एमन ह लइका ला पावत हे। दीदी ओती नीचे में रोटी बनात हे भाई। आए बरे मन ह। हाँ बेटा, ये मन गंदी ही रे, चल, बहुत गंदी है राजू। गंदी है राजू। बाय। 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 जनवरी में हो, जनवरी में। बिल्कुल भाई नहीं आना है। हाँ, बिल्कुल नहीं आना है। भाग यहाँ से, चलो भागो। सुबह बढ़ जाते हो। नहीं जावत, नहीं आवत। तो आप आवे मत। कब तक ज्यादा हो? वो बात बता दे। मत जाओ। बहुत तो जाथे संगवारी हो, दीदी मन होते। तो संगवारी हो, एदे, अल्लू जी, एदे, हमन तीनों झन जात हन। और रद्दा में मिलिस हमन ला समोसा भजिया, मस्त गरम गरम बनत रहिसे, तो हमन पकड़ लेन संगवारी हो, ले हन मतलब भांची बर, भांची खाही कहिके। देखो संगवारी हो, एदे हमर मिर्ची, समोसा भजिया। तो एदे संगवारी हो, समोसा खाथे हमर भांची ह, तबियत खराब रहिसे, अभी ठीक लगत हे। सूजी लगवा हो, तभी ठीक होई सब। एती बर एदे हमर ननद पाहे पिल्लू ला मोर। बुजबुजा नहीं खाथे अबड़ेच। मोनी, देख तो। अरे हो, हमन हमर ननद घर ले आ गेन, ठीक है, मिल मिल के, हमर भांची से मिलजुल के। अउ हमन गे रहेन उती बर, बाबू बर थोड़ा से कपड़ा वपड़ा देखे बर। ठीक है, तो ये दे हमर मस्त बढ़िया, हमर पीलू बर, छोटे से बेटा बर ले हे संगवारी हो कपड़ा। ये देखो, ये दे, एकदम अच्छा लगत हे, मस्त मोटा हे संगवारी हो। ओकर नीचे में दे पैंट हे भाई, ये वाला तो अच्छा लगिस करके ले ले। अउ ये वाला, ये दे मोर बाबू पहिने टोपी, जय जोहार बोल दे बेटा। हाँ, हाँ, मेरा पिल्ली। तो ये वाला टोपी ला ले हों संगवारी हो, ये दे मोर बेटा बर भी पहिन के एकदम खुश हो गए हे। ठीक। तो संगवारी हो, मोर ये वाला वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, और लाइक शेयर सब्सक्राइब कर दो संगवारी हो।